जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी ब्लॉग में। तो संगवारी, कैसे हो आप मन? सब बने बने है ना? आशा करत हूँ कि आप मन सब बढ़िया हो, सब स्वस्थ हो, सब कुशल मंगल हो। तो संगवारी हो, आज हरे हमर छत्तीसगढ़ के अन्न परब यानी कि छेरछेरा तिहार। तो आप जम्मो संगवारी, दाई, दीदी, भाई, बहिनी, लइका, सियान, सब झन ला जो है छत्तीसगढ़ के अन्न परब, अन्न महापरब, महापरब होथे भैया, परब नहीं, महापरब, अन्नदान है ना, के बहुत सारा बधाई, गाड़ा गाड़ा बधाई। छेरछेरा के जो है, छेरछेरा पुन्नी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा जो है शुभकामना आप जम्मो झन ला। का संगवारी हो? ला। एले, का बनात हस? वीडियो बनात हूँ। आ गई वो बेटी, आ गई। चलो, अब हम बेटी संग बनाऊँ। त संगवारी हो, आप जम्मो झन ला बधाई है, ठीक है, शुभकामना है। नहा धो के फ्रेश होके हा आगे मोर करा ना बेटू, सब झन ला जोहार कह दे। अच्छा, ऐसे कर दे। जोहार। हाँ, ये चलो व्लॉग की शुरुआत करथन। आज हरे छेरछेरा, तो आज आप मन ला छेरछेरा के जो है देखे ला मिलही। आज रिया घलोक जो है छेरछेरा मांगे बर गे रिहिस ना रिया, हमरो घर आ रहिस नहीं। त सुबह के वीडियो जो है मतलब लगाहूँ मैं आज सामने में आप मन ह आगे वीडियो में, तो आप मन सुबह के वीडियो जरूर देखू। और अभी सुबह सुबह से सब छेरछेरा मांगे बर आथे संगवारी हो, है ना। सुबह से सब, मैं काम धाम के बेरा रहथे, सुबह से 7 बजे चालू हो जाथे, है ना, अउ जल्दी चालू हो जाथे, लेकिन 7 बजे जानथों मैं ह, तो 7 बजे से चालू हो जाथे। तो वही चलत रहिसे सब छेरछेरा वाला, जो सब आवत जात रहिसे सब देवन, काम के साथ साथ, खाना पीना के साथ साथ, वहू मोला देवाला काम चलत रहिसे। तो आप मन जरूर देखो आगे ला, आगे लगाहूँ मैं वीडियो छेरछेरा के, ठीक है। चलो, आप मन देखो फिर। अब बोला। ओका बाहर में देखा, थोड़ा अच्छा बनथे। यार दादू। हमारा रिया देख रहे कहीं एकदम पालन करते हुए मास्क लगा के, है नहीं रिया? अति कौन कौन है यहाँ? ए बार नीचे ओला बस चिन्हथों लल्ली ला। वाह, छेरछेरा। नेहा, नेहा। एक ठन में आ। बड़े वाला छोड़ दे, वो कैसे बड़े जन रह गेला? मन हाँ। वो दो जन। अच्छा, ओकर हो, राजू के? हाँ। ले आ, ना, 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 बेटा। ले नहीं, छेरछेरा कन्या। नहीं आए, वो भूल लुकावत है। अब देखा, वो लुका है, पिया ना। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ले चिल्ला, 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 जाना। छेरछेरा, छेरछेरा, छेरछेरा। मैं को निकाला है रे छेरा। देखो कैसे छेरछेरा मांगे ला है गाना बाजा के साथ। ऐसने आथे आज के दिन। अभी ती आवत है। ओती बर बाजा वाजा माथे ती सेवा टाइप से आहे, यानी कि सेवा टाइप से। माँ, माँ, माँ। नाच ले बे, नाच साला। हाँ, नाच। नाच। देखो, अतना सियान होगे तभो ले या छेरछेरा मांगे ला है। मतलब हमर जो परंपरा है, ओला चलावत हे बबा हा, है नी? कितना अच्छा है सब झन भाई। ये देखो, चावल आटा के रोटी पहली बार बनाहूँ, मस्त बनिस हे, है ना? देखो सॉफ्ट है ना, मस्त। वाह यार, टेस्टी है। देख, फूले भी है दो परत में, ये ऊपर है ना, फूले वाला रोटी है ना, मस्त लगत हे। काबर कि एमे मेहा कसूरी मेथी अउ अजवाइन डाल देंव अउ हल्का से मिर्ची पाउडर, त एकर स्वाद जो है ना, एकदम बढ़ गए हे अउ मस्त अउ स्वादिष्ट लगत हे। नॉर्मल आटा के रही तो भी अच्छा लगे, लेकिन एमे डला गे कुछ त अउ ज़्यादा अच्छा लगत हे, काबर कि कुछ डलाथे त स्वाद बढ़ जाथे, है ना। अउ नमक तो डला ही है, कॉमन सी। मस्त। बहुत ही अच्छा बने हे। मतलब जैसे कि नॉर्मल चावल आटा के रोटी बनाबे त कड़ा बन जाथे, या फिर बेलबे त धीरे धीरे फटथे, लेकिन एकर ऐसे कुछ भी नहीं होए हे। मतलब ये देखो, तीर तीर है, मतलब सान के तो एकदम ज़्यादा क्रैक हो जाथे, लेकिन ये इसने क्रैक नहीं होए हे, एकदम हल्का हल्का बस दिखत हे ये। मतलब जैसे गेहूं आटा खुरदुरा पिसाए रथे त बेलबे तो किनारे किनारे फटथे ना, वैसने फटे हे। मस्त सॉफ्ट। आप मन से बनथे कि नहीं बने, बताहू नहीं बताहू, मैं हती कैसे बनथे तेला। खाए में फिर मीठा। अब ये मत कहू कि डेली हाथ में खात हस, मैं डेली हाथ में नहीं खात हूँ, मैं माई हाथ के खात हूँ, लेकिन ये सेल्फी कैमरा तेकर सेती है डेली हाथ दिखाथे, डेली हाथ में खाहूँ त माई हाथ दिखी, ठीक समझे हो? कोई के मन बोलथे, लिखे रहे वो समय वीडियो में, फिर भी बोलत रहिस, छेरछेरा मांगे ला, छेरछेरा देवत हूँ। छेरछेरा बोल। ए ध्रुवी, मोला चिन्हत हस? एक साल बाद देखा त काला पहचानी। ले। हाँ, खुश रहो बेटा, खुश रहो। अरे, अरे। दोनों जन बसाओ। तो संगवारी हो, देख रहे छेरछेरा के वीडियो ला, है ना, सुबह के हरे वीडियो, सुबह के, मतलब सुबह सुबह से ही आथे सब छेरछेरा मांगे बर, तो सुबह से देखे हो छेरछेरा मांगे बर 3 साल के लइका से लेकर सब आहे, जवान सियान है, लइका सियान, लइका जवान सियान, अतका से नारी से। तो संगवारी, कोन कोन मन हा ऐसे छेरछेरा मांगे बर जात रहे हो? हम तो जात रहे हैं। और हाँ संगवारी हो, एक बताओ, आज छेरछेरा पुन्नी के संगे संग मा आज एक ठन अउ हरे, आज हरे शाकंभरी माता के जयंती पटेल मन के। त आप जम्मो संगी संगवारी मन ला जो हे शाकंभरी माता की जयंती के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा जो हे बधाई हे, है ना। आप जम्मो कोन कोन मन पटेल हरो ते मन बताओ का नीचे कमेंट में। वैसे तो मैं शुभकामना सब झन देत हूँ, है ना। हाँ, त छेरछेरा मांगे बर जात रहे कोन कोन, तेला बताओ। अउ हम तो, मोर बात करे जाए बचपन के, तो हम तो बचपन में भी गए हन, और स्कूल लाइफ में जब थोड़ा से 8वीं, 9वीं, 10वीं क्लास तक तो गए हूँ शायद, मोला इतना ध्यान में आथे, लास्ट बार 10वीं क्लास तक के। आजकल के मन नहीं जाए, आजकल के मन थोड़ा लजाथे, आजकल के मन हा बहुत कम जाथे। गाँव मन में बहुत जाथे, है ना, गाँव मन में सब जाथे। और लेकिन शहर मन में थोड़ा सा, थोड़ा हिचकिचाथे, कॉमन सी बात है। लेकिन हमन हा वहाँ रहे ना, फिर भी हमन हा गे हवन। और एक टब हो रहिस दहाना। हाँ, और हमर यहाँ ये शहर हरे ना संगवारी हो, मतलब यहाँ त धान वान जेकर यहाँ रहिस ते मन धान दे हे, और हमर यहाँ धान नहीं है त हमन चावल दे हन। वैसे भी अन्न दान करना रथे, कोई से भी हो, अन्न होही अन्न, है ना। अउ दुकान उकान में जाबे, चॉकलेट वॉकलेट खाई खाई घलोक मिल जाथे लइका मन ला तो खाए बर। हमू मन ला मिल, दुकान उकान में जावन त, कोनो दुकान में मुर्रा, कोनो दुकान में चॉकलेट, कोनो अउ कुछ कुछ वैसने मतलब खाए पिए के मिल जाए, है नी। गाना भी ना, छेरिक छेरा छेर मड़ई दिन छेर छेरा, छेरिक छेरा छेर मड़ई दिन छेर छेरा, है ना, इस टाइप से गाना है ना। छेरछेरा में कुछ बोलथे का, अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन, ऐसी है नी। आज हमार बहिनी मन गे हे, साली मन हा, साक्षी मन हा गे हे छेरछेरा मांगे बर। नहीं लजाना चाहिए संगवारी हो, अपन यहाँ के परंपरा है, छत्तीसगढ़ में बनाए गे हे, त कुछ सोच समझ के बनाए गे होही, त काहे के लाज शरम, है ना। आप मन छोटे छोटे हवो तो अवश्य जाओ, आप मन के केहू कि नहीं गे होते, हमन तो गे हन, थोड़ा अगर थोड़ा सा बड़े भी होगो तो जाओ ना, ओमें कौन सा बड़ी बात है, चार पांच के ग्रुप बना लो। जब बड़े रहबे तो वो अच्छा फायदा है, थोड़ा ज़्यादा मिलथे। झूठ नहीं बोलथों, सही बताथों, मतलब कि थोड़ा से एक मुठा दे वाला आदमी है, थोड़ा दू मुठा देथे। बड़े मन ला थोड़ा ज़्यादा देथे। अब जैसे कि साइकिल वाइकिल में आथे, जैसे सियान मन आथे, ओमन ला का एक मुठा दे देगा? नहीं देना, ओमन ला थोड़ा ज़्यादा दे जाथे। काबर? ओमन बड़े तो ओमन ला का एक मुठा थोड़ा ना दी, ऐसी टाइप से बड़े मन ला थोड़ा ज़्यादा दे जाथे। अउ देना भी चाहिए। बस, तो जाए कर संगवारी हो, अगर नहीं जात हो तो। हमन तो, हमर तो दिन चल दिस गए जाए वाला, उहाँ तो साथ चल के रुक देते, यानी कि शादी नहीं होती था, शादी नहीं होती था, गे हन सीधी बहुत, नहीं बताना चाहत रहूँ। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, देखो का होथे आगे व्लॉग में। ती मोर बेटी के आवाज सुनो तो। कहीं तो सुनात हूँ। बोलो। हाँ, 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 और क्या बोल रही थी? हाँ, हाँ। मम्मा बोल रही है क्या? माँ बोल रही है? हाँ? ओ, अरे बाबली। कितना बात कर ली, मम्मा चली। कितना बात कर, कुछ, कुछ। वो दे, सिंदूर पूरा झड़ गए रे। त संगवारी हो, शाम हो गई, शाम के बेर हो गई, आराम करके ओरियो। अउ छवि ला ओकर दादी खेलात हे, सुनो। रोवत भी सब खेलात हे। त संगवारी हो, आगे बताना आगे। कर ले मइके के जोरा। छेरछेरा के दिन के स्पेशल गाना, जय हो गौतम, जय हो लबरा लफंगा नोहन। ठीक सुन रहे तो संगवारी हो, मैं ये कहना चाहत रहे हूँ कि संगवारी हो, आप मन बहुत झन बहुत बढ़िया पूछत रहे हो कि मोर जेठानी और मोर जेठू बेटू ला भी वीडियो में काबर नहीं दिखाओ, है ना, काबर नहीं दिखाओ, कहाँ गे हे, इससे वैसे करके बहुत झन के कमेंट आए। सबके कमेंट के तरीका अलग अलग है, लेकिन मतलब ये कि मन काबर नहीं दिखे मोर वीडियो में, ठीक है। जेठू बेटू तो खास करके काबर नहीं दिखे, तो संगवारी बता देना चाहती हूँ आप मन ला एक शब्द में कि जेठू बेटू जो है अपन नानी गाँव गे हे, यानी कि मोर जेठानी जो है मैं अपन मइके गे हे, मड़ई रिहिस त उत गे हे, त अभी हेबे ओहा, ऊंचे हेबे, रुके हे, त अभी ओहा गाँव गे हे, तेकर सेती मोर वीडियो में नहीं दिखे ओहा, ना ओकर बात भी नहीं होय, मतलब दिखेच नहीं त बातें नहीं होय, यानी कि अब समझ गए हो ना, जान रहे हो। अउ एकर सेती भी नहीं जान पाहो, काहे कि ओमन जब गिस ना, ओ दिन मैं वीडियो नहीं बनाहूँ, कोई भी व्लॉग नहीं शूट करे हूँ, ओमन गिस तेला भी नहीं बनाहूँ, तेकर सेती आप मन ला भी पता नहीं चलिस कि ओमन कब गाँव चल दिस। मतलब वो दिन कुछ रिहिस का नहीं, कुछ नहीं रिहिस हे, फिर भी से ना, नहीं बना पाहूँ मैं इसने बस। मतलब अब मत पूछू कि तो जेठानी कहाँ है, कि क्या, पहली बात तो वीडियो ला पूरा देख लू तभी पूछू आप मन। कई बार ऐसे करके आप मन कैसे करते हो, वीडियो ला ऐसे करके स्किप करके देख लेते हो, अब पूछते हो फिर ऐसे हो गए हैं, वो है, मतलब कुछ भी बात जैसे जी वीडियो में बताना रहते वो बता रहे थे मार जाए, तो स्किप करके देखो संगवारी हो वो चीज़ ला, त वो कट जाथे, स्किप कर देता। त आप मन हा स्किप झन करहू, स्किप करहू त हा जो बोले हो नहीं सुनहू, तो फिर वो पूछू, हाँ, कहाँ है वीडियो, काबर नहीं दिखाओ इसे के। त तेकर सेती बोलत हूँ, स्किप झन करे करो, बिना स्किप करके देखे करो, तभी तो आप मन ला पूरा वीडियो जो है देखहू, तभी तो समझ आही कि कति जगह का होथे, का सिस्टम है, सब, है नहीं? तो चलो ठीक है, तो चलो ठीक है, शाम हो गई है, जो भी हो दिखाता हूँ मैं आप आगे, बने रहो, बने रहो व्लॉग में। ए, देख बेटू, इधर देख, हाँ, इधर देख, अभी तो देखा था इस बड़ा मोटा ला, अभी बार। हाँ, देला की से। बाहर में बैठे बेटू, बाहर में बैठी है जो ना। किसके साथ बैठी है बेटू? छेरछेरा में का का मिलिस हे बताओ, ओती रोड ढंग के रहता, का का मिलिस हे? गाजर दू ठा है, क्या बोली बेटा? अउ लल्ली ना छेरछेरा देवा ना का? गाजर, पैसा ला हेरा ना का? टमाटर मिर्ची। हाँ। जल्दी देवा ना का? बने। गोटा, दामिनी ला दे गोटा खेल है, दामिनी में खेल है दामिनी। एक, दो, दू हाथ और आथे, एक हाथ और नहीं आथे। कतका होइस? चार, आठ, आठ हो गए। अब दो दो आते हैं। ऐसे, ऐसे। एक नीचे का दूसरा था, चल, जल्दी कर। मोला नहीं आ सही। ले चल, अपन हिसाब से खेल, चल। हला देखा। वो अंते वाला खेलथे, वो अपन हिसाब से खेलथे। नहीं? नहीं आवे यार। ले, ले, दे, नहीं आता। अच्छा, आज दादू बुला। ऐसे। बस हो गई गोटा, इसमें खेलते हैं। ऐसे ही जाते हैं। दामिनी कैसे दिखत हे? ऐसे पाँच वाला ना, ऐसे से खेलते हैं। संगवारी हो, शाम होथे तहन कइसे एकदम से कुछ कुछ खान खान भाथे संगवारी हो, एकदम से भूख लागथे, पता नहीं, छोटी छोटी भूख कथे ना, वइसने लागथे। देखत रहेंव, खोजत रहेंव, का हे खाए के, चना दिखिस हे, चना खा, चना अउ छोटे से गुड़, चना गुड़ खा अउ सेहत बनाओ। आज नहीं बनात कुछ, चना हे, चना खा लेथन। 5:30 बज गे, बेरा तहन चाय पानी अउ जाए लाग बेरा हो जाए, कइसे निकलथे समय पता नहीं चले, भूल ले। तब सुबह से शाम हो गया, पता नहीं चले समय। देखो, छेरछेरा मांग के आहे, का कर मांग के आहे बेटू? छेरछेरा मांगे लगे रहते हैं। दादी घर के भी सब। वहाँ तो देख, एकदम मुट्ठी में बांध के धरे, हाँ ना, एकदम, हाँ ना, जाना माना, मुरे चके गए। हाँ, चिन्ह रे, पैसा ला। अरे, कोन दिस बेटू? दादी छेरछेरा दे तोला? गिर गे। वो दे। हाँ, गए, अब रोही अब्बा दे, रोही खेला था बोला। चल ना, आगी करे रही तो सेका दे रही थी। चलो, वो दे। सेक बे अब। हो गए। हाँ। संगवारी हो, आज के वीडियो बस अतके ही। कइसे लगिस कमेंट में जरूर बताहू संगवारी हो, है ना। अब संगवारी हो, वीडियो अच्छा लगथे तो लाइक, कमेंट, शेयर जो है कर दे करो, एकर से हमला अच्छा लगथे, मतलब सपोर्ट मिलथे कि आप मन ला वीडियो जो पसंद आथे, ऐसे करके अच्छा लगथे। ठीक है संगवारी, अउ वहाँ चैनल में अगर नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहू जी, है ना। अउ संग में जो है बेल आइकन ला घलो जो है दबा लू, जेकर से आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही कि योगू सीजी ब्लॉग के नवा ब्लॉग आ चुके हे, ऐसे करके नोटिफिकेशन पहुँची आप मन तक के। ठीक है संगवारी हो, तो फिर अउ मिलबो अच्छा से नवा ब्लॉग वीडियो के साथ। तब तक के लिए मया दुलार जो है बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। ठीक है, शुभ रात्रि, गुड नाइट, राधे राधे, है ना। शुभ रात्रि, गुड नाइट एक होथे। अउ बेटी सो भी गए हे, दिखत नहीं, ठीक है, सो गए हे। ओकर पापा नहीं आए अभी ड्यूटी ले, महू हा जो है फ्रेश हो गए हों, यानी कि, है ना। तो चलो, अब टाटा, बाय बाय, राधे राधे, राम राम।